चल। मैं कुछ छोड़ दे। छोड़ रे। अगला। चल। छोड़ दे। छोड़ राखी सै। आगे ना ले। सुणदी नहीं। हैं? छोड़ दे। खड़ी हो, खड़ी हो। चल आगे। बंद कर लिए। मन्ने तेरे तै न्यू कही थी ना, उरे कोई नहीं पाणा चाहिए। के करे उरे? अरे मन्ने तो जगह खाली करवाई सै, ये खाली करवाई कि बस ऊपर तै नीचे आया हूँ। तो न्यू कर, तू भी खाली कर दे, जा। मैं भी? हाँ, तू भी। हम भी तो मेहनत करां हां, हमने भी तो कदे मौका मिलना चाहिए। मैं न्यू कहूँ, दूसरे के शिकार पे है ना नजर मारना छोड़ दो, खुद शिकार करके खाना सीख लो। और जा, गोली हो ले इबे। हट। उरे आ रे। हाँ भाई। ये दांद मत पाड़े, इन्हें तार के लेके जा। ये भी मेरे जिम्मे रह गया। ले जा है के? मन्ने छोड़ दे, मन्ने तेरा के बिगाड़ा है? उरे है ना, तेरे बरगी घणी आवे है, अर वे भी 2 मिनट तेरे की ढाल रोणे धोणे करया करे, तीसरी मिनट में वे भी मान जे हैं। खड़ी हो। समझ में कोनी आंदी, हैं? प्यार तै समझाऊं ना। हूँ तो एक बात तो है, जब तक जबरदस्ती ना हो ना, इतना मजा भी कोनी आंदा। कित जाओगी? समझ में कोनी आंदी। तन्ने कहूँ मैं, कितना ही चिल्ला ले उरे, तन्ने कोई बचानिया नहीं है उरे। सही कह है, उरे कोई बचानिया कोन्या। आंधे कानून की ढाल समाज भी बहरा हो गया। कौन है रे तू? अर उरे के करे है? शायद तू मन्ने कोनी जानदा, मैं कौन हूँ और मेरा बाप कौन है। वो है घिस्या पिट्या डायलॉग। ले तू मन्ने जानदा कोनी कौन हूँ। किते सीएससी सेंटर में जाके गूठा टेक दे, तेरा सारा बायोडाटा आ जाएगा। अक कौन है तू? ये सारा देश की औलादां के बापां के नाम जानता हूँ मैं। बाकी एक बात कहूँ, आदमी कितना ही बड़ा हो जा, बाप का नाम तो याद रखना ही चाहिए। आजा। अरे तू घर ना आया, इसतै अच्छा तो मर जा, सबर कर लूंगा। अरे नरसिंह कैद के छोरा है, लजा दिया मेरा खून। अरे गांव में मूछ बनाकर छाती चौड़ी करके चालूं हूँ, और थम नू पिट के आकर मेरे घर ना पड़्या। इतना पतला खून कोन्या नरसिंह का, जो नू मार खाकर खाट पै आ पड़े। के तो मर जा और के मार के आवां। बाबू, पतला खून कोनी, तेरी औलाद हूँ मैं भी। छोटा हूँ तो क्या हो गया, बड़ा भाई पै हाथ आया ना उसने, जिंदगी खराब कर दूंगा उसकी। विक्की, के कहण लाग रह्या सै? आज तो ये छोटा सा हादसा होया है, हर एक दिन इसा होगा, आड़ै लाशां लाश दिखेंगी। के धरया है इन बातां में? भाभी। अरे इसतै के कह है, नुए पिट के आओगे ना तो लुगाई नुए बोलेंगी। करे सै बात, उसने धमकावे सै, एक एहसान कर सके है मेरे पे? इस फुट्टे होड़े थोबड़े तै उसका नाम बता दे, ताकि साबत गाम में बात फैले, उससे पहले मैं उसका सत्यानाश कर दूं। ना बाबू, वो मेरा शिकार है, उसकी घेटी के खून नै तो मैं ही पीऊंगा। तेरा शिकार? अरे मेरा जी तो इसा करे तेरे दे के घेटी में गूठा, तन्ने मैं खुद मार दूं मेरे हाथां तै। यो मारेगा उसने, इसा मर्द होया तो मार के आवां उसने, जिद मेरे ते शिकल दिखावा। बाबू, मर्द ए जाम राखे हैं तन्ने। जिंदगी में पहली बार इसा होया है कि अपने घर ने कोई पिट के आया है। सिर्फ एक मौका, एक मौका दे दे मन्ने। जिसने भाई का यो हाल करया है ना, तेरे आगे अगर उस जान तै नहीं मारया, तो मैं भी तेरा खून नहीं। अर जिस दिन म्हारे जिंदे जी तन्ने बदला लेणा पड़े ना, उसते पहले म्हारे गोली मार जिए, बाद में जाके अगला के मारिए। भाभी, भाई ने है ना दूध में हल्दी गेर के दे दे। हल्दी, हल्दी नहीं, इससे तो जहर ल्या के दे दो। कटे कलेश ए कोनी, ना मेरे नाम ने दबाओगे। श्याणा, मन्ने थारे ती कितनी बार कह राखी है अक इन पंग्यां मत पड़्या करो। जै आज थारे किमे हो जाए तो मैं क्यां के लागूं ए? मैं कहूँ इस चोंच ने बंद कर ले। भाई मन्ने बेरा होंदा ना, अपना भाई नू कोनी आवर, उसकी लाश जावर पहला। अर विक्की भाई, वो भी तन्ने इसके शौकां का बेरा है, ओड़े डटण की कहूँ था, रहण कोनी दिया इसने, नू बोल्या चलदा बण। मतलब, फिर कोई चिड़िया पसंद आई के इसने? हाँ। तो ये जो काम होया करे ना, ये शांति तै करण के होया करे, क्रांति तै करण के कोनी होते, समझ गया? भाई, इसने तो खुल्लम शिकार करना है, वो भी कल्ला, उसे का नतीजा है यो। यो तो अकेला ही चीर हरण करेगा। मेरी बात सुन ले कान खोल के। हाँ भाई। जितने भी हो ना, सारे फैल जाओ, जल्दी तै जल्दी मन्ने बेरा पाड़ना है कौन है वो। ठीक है भाई। निशा, तावली तावली चाल, बाबू के भी सवालां का जवाब देणा है। पहुंच तो गए, इतनी लेट भी ना होए जितना तू सोच रही है। अच्छा, तू मन्ने नू बता, मैं जब भी सोनू तै मिलूं हूँ, तो तू उदास क्यां तै हो जाया करे? ना, मैं कड़ै उदास होऊं हूँ। ना, मन्ने तो लागे है, जब भी मिली हूँ ना, तेरा चेहरा उतर जा है। कुछ बात है के? कोई बात कोनी, बस मैं तो या सोचूं हूँ, कदे किसे ने बेरा ना लाग जा, फेर अंकल मेरे तै भी जवाब मांगेगा, मैं कड़े तै जवाब दे दूंगी। बेरा किस तरह लाग जाएगा, जब तू नहीं बताओगी किसे ने? तेरे सिवा तो किसे ने बेरा ही कोनी। ठीक है, ये बातां में टाइम खराब ना करे, चाल तावली सी। चल, किसे आगे ना बता दिए कदे भी, पहले बताऊं हूँ। कोनी बताती। के होया बाबू, गुस्सा आ रहा है? गुस्सा के हो बेटा, तन्ने बेरा है ना, मैं तेरे प्यार आगे मजबूर हो जाऊं। वो ही बाबू, जो थोड़ी देर पहले तू सोच के बैठा था, अक आवैगी जब नू कहूंगा, नू कहूंगा। मधु, तन्ने बेरा तो है, अंकल ने गुस्सा जब ए आवे है, जब तू अंकल की आंख्यां आगे ना होती, अर तन्ने देखते अंकल का सारा गुस्सा शांत हो जा है। चलो भीतर। ना, भीतर के मैं जाऊं बेटा, मैं नू पूछूं था। मन्ने एक बात बता दो थामी, यो पीसा मन्ने तेरी खातर कमा राख्या हुआ, अर या गाड़ी लेके दी ना, सिर्फ तेरी खातर लेके दी थी। पहले तू गाड़ी लेके जाया करदी, अर इब गाड़ी भी कोनी लेके जा, ड्राइवर ने भेजूं, तू उसके साथ कोनी जाओ, के बात है? बाबू, तन्ने मेरे ती जिंदगी के सारे ऐशो आराम दिए हैं, पर इब मैं सिंपल रहना चाहूँ हूँ। गाड़ी में तो के है, मन्ने दौलत की बंदिश महसूस हो है। अर निशा ने देख लो, या मेरे धोरै गाड़ी है, जब भी मेरे गैल आ जा है, नहीं तो या भी तो पैदल जा है। ठीक है बेटा, तेरी खुशी में मेरी खुशी है, पर जिस रास्ते पर तू चाली है ना, उस रास्ते पर कठिनाई बहुत है। सादगी का जीवन न्यू कोनी जिया जा। तो बाबू, इन कठिनाइयां तै तू भी गुजरया होगा। यो ऐशो आराम एकदम तो ना मिला होगा, तन्ने भी संघर्ष करया होगा। हाँ। तो मैं भी वही संघर्ष करना चाहूँ हूँ। ठीक है बेटा, चल, जाओ। ठीक है बाबू। गेट बंद कर लियो बेटा। ठीक है बाबू। ठीक है मधु, मैं भी जाऊँ हूँ। सोनू, सोनू। हाँ माँ। कित खू रह्या भाई? रोटी पो के मैं भीतर धर आई, रायता मैं बणा आई, दाल अंदर अंदर पागल होगी। कड़े ध्यान है तेरा? कित्ते ना माँ, कित ध्यान हो था? भाई, किमे न किमे तो बात सै। पहले तू हाथ जोड़ के चुप कराणा पड़या करता, इतनी बकर बकर करया करता। अर इब तू 10 बार मैं बोलूं ने, जद एक बार जवाब दे है। भाई, हो के रह्या है? माँ, नू कह्या करें, औलाद के किमे हो जा ना, तो सब तै पहले माँ ने बेरा पाट्या करें। पर म्हारी माँ ने तो किमे बेरा ही ना पाटता, मेरे तै बूझे है, अक कित खोया खोया रह है। भाई, तेली ने तेल की चिंता होया करे अर मुसद्दी ने खल की। आली ने होया करे अपने हल की चिंता अर पाली ने अपने डांगरां की। बूढ़े माँ बाप नै होया करै अपणी कुंवारी छोरी की, अर मन्नै तेरी चिंता सै। तू न्यू बता, तू कहणा के चाहवै है? माँ, जद एक जवान छोरा ख्यालां में खोण लाग ज्या, तो उसका मतलब के हो है? इसका मतलब यो हुआ मेरे बेटा कि उसके हाड़ मसाला मांग रहे हैं। खड़ा होकर रोटी खा ले, ना रैपटे खागा मेरे पे। जद्दे तो मैं है ना लड़ लड़ के बोर हो लिया माँ तेरे तै। मेरा जमा तेरे तै बोलण का जी नहीं करता इब। अच्छा। मैं तो न्यू सोचूं हूँ, कोई ना कोई तेरे खातर इसी ले आऊं, जो सब दिन तेरे तै लड़े जा, तन्नै सांसें नहीं आने दे। मतलब, इब तू बुढ़ापे में मेरी रोटियां में डांगर हंडवाण की सोच रहा है? रोटियां में डांगर क्यों हांडै है? और के, जो लड़ेगी वो रोटी थोड़ी ना पोगी। हाँ, तो ल्या लड़न खातर हूँ, तो रोटी क्यों पोगी? तो रोटी कौन पोगा? रोटी माँ पोगी, जो पहले पोया करती। क्यों? जब माँ उस गेले लड़ेगी, आण आली गेले, तो रोटी थोड़ी पोगी, रोटी तो फिर तू पोगा। इसका मतलब तो यो हो गया, रोटी मन्नै पोणी पड़ेंगी, अर लड़ो भी थम दोनों मिलके मेरे गेल्या गे। रहण दे बेटा, घणे हवाई किले मत बनावे। ये प्यार मोहब्बत के चौंसले जिनमें तू चाल रहा ना, ये घणी दूर चालण के सांग ना होते। जिन चक्करां में तू है ना, और जिसके चक्करां में तू है, सब तै पहले वा ए तन्नै मरवाओगी। बेटा, मेरे धोरै तेरे सिवाय किमे नहीं है, और तेरे धोरै मेरे सिवाय किमे नहीं है। लोग गरीबां तै प्यार का ढोंग करया करें, प्यार निभाण का टाइम नै सबनै गाड़ी, घोड़ी, बंगले दिख्या करें। मेरा सिर मत खावे, जाके रोटी खा ले, चल। पूरी बात भी ना सुणै माँ। सुन ली। फिर न्यू कहै, ख्यालां में खोया रहे। जा है के? देख्या ना मजनू। उस दिन आपने मेरी इज्जत बचाई ना, बेरा कोनी उस दिन तै मेरे के हो रहा है। अर मैं आप तै बात करणा चाहूँ थी। यार, मन्नै thank you धन्यवाद की जरूरत कोनी। तेरी जगह कोई और होंदा तो भी मैं न्यू ए करूँगा। अर एक इंसान का फर्ज हो है, कुछ गलत होंदा हो ना उसका आगे, तो उसने उसका विरोध करना चाहिए। अर मैं तो तेरे तै भी यही कहूँ हूँ, लड़की ने इतना प्रिपेयर होना चाहिए, अगर एक आध नै तो थपेड़ ए दे। हाँ, या बात तो आपने सही कही कि लड़की ने इतना प्रिपेयर तो होना चाहिए कि वा अपनी रक्षा खुद कर सके, पर अगर उस दिन मैं एक्शन ले लेती तो आप ना मिलते मन्नै। ठीक है, तन्नै एक्शन ना लिया तो मन्नै ले लिया। के एक्शन एक्शन कर रहे हो तुम? कुछ ना, आ गई के तू? आ गई मैं तो। निशा, टीचर बुलावैं तन्नै। हाँ जा, क्लास ले ले अपनी। हाँ, जाऊँ। मैं भी बस 2 मिनट खातर आई हूँ। यह तो मैं सोचूं हूँ, जो छोरी मेरे कानी देख्या भी नहीं करती, वा 2-2 मिनट खातर क्लासां नै छोड़ के आण लागी। मैं न्यू सोचूं हूँ, कई दिन हो गए किसे नै मेरे कानी देखती आणी, तो हाँ, किसे गरीब का भला कर दूँ, हैं? तू मन्नै लूटण लाटण का चक्कर में तो नहीं है? लूटण नै के है तेरे धोरै? के कोनी? ये एक जोड़ी चप्पल है, एक जोड़ी लोअर टी शर्ट है, और कुछ है? तो यार, आदमी पै धन ए हो के लूटण खातर, इज्जत भी होंदी होगी किमे। तेरी इज्जत? हाँ, वैसे दरिंदे न्यू ए हंस्या करें पाछे, तेरे की ढाल। मजाक तो न्यू ए चलते रहेंगे। मैं तेरे तै एक बात कहना चाहूँ थी। तू एक तो हने हर टाइम आड़ै मत खड़ा रहा कर, कोई काम धंधा देख ले। और दूसरी बात, तन्नै कोनी बेरा मेरा बाबू कितना सख्त दिमाग का आदमी है। जब उसनै बेरा लग गया ना अपने बारे में, तो मन्नै भी नहीं बेरा वो के कर देगा। और टाइम आओगा जब उसतै मैं अपने आप बात कर लूँगी। उसनै सिर्फ मैं पिंगला सकूँ हूँ, और किसी में इतनी हिम्मत कोनी। मन्नै इसा क्यों लगे है कोई लेक्चरर एक्स्ट्रा क्लास लगा गया आज? मैं तो सुधारना चाहूँ तन्नै, और तू उल्टी आवारापंती करण लाग रहा है। हाँ, सुधारेगी। सुधारण का जिम्मा जो तन्नै ले रखा है। अरे एक बात देख, भूंडी शकल की उड़ै खड़ी है, न्यू नहीं चली जाऊं। मेरी मारी कोनी जांदी वा, मेरी बाट में खड़ी है। ठीक है, तू चला जा, मैं भी जाऊँ। हाँ, चल्या जाऊँगा, आऊँ भी कोनी आगे, ठीक सै? ये तो तू ए बुलाओगी जद आऊँगा। ध्यान तै जाइए। चल निशा, आजा, आजा। मधु। हाँ। एक बात बता मन्नै, पहला तो तू कदे भी गरीब आदमी धोरै या फिर गरीब इंसान नै देख भी लेती तो तेरा गुस्सा उठा करता, ना उन तै कदे बात करया करती। इब तन्नै सोनू में इसा के दिखै है? यो भी तो गरीबे है। निशा, तू कोनी समझे, या दिल की बात है। अर सोनू का दिल इतना साफ है, इसनै ना तो कोई लोभ, ना कोई लालच। अर रुपये का के है, रुपया तो बावली मेरे धोरै बहुत सै। हाँ, या बात तो सही कहवै है, दिल का तो साफ है। चल। चल। विक्की, पागल हो रहा के तू? भीतर धर दे इसने। भाभी, कोई आदमी अच्छा काम करने जाता हो ना, उन्ने टोक्या नहीं करे। इसने तू अच्छा काम कह सै? यो घर उजाड़न का काम सै। मेरे तै घणा ज्ञान देने की जरूरत नहीं है भाभी। तेरा काम है घर संभालना और मेरा काम है बाप की इज्जत संभालना। तम के सोचो हो, इस तै इज्जत बणे सै थारी? तम लोगां के दिलां में डर बणा सको हो, लोगां के दिलां ना जीत सकते तम। भाभी, मेरा भाई जमा ठीक करण लाग रह्या है। आज लग किसे की हिम्मत नहीं हुई थी अक म्हारे कानी कोए आंख भी ठा के देख जे, और वो म्हारे भाई का मार के भी गया, नू कोन छोड़ां हम उती। या जो बात तै कहण लाग रही है ना, तो यो डर है ना, यो डर, यो ही बरकरार रखना है। जा, भीतर काम कर ले। चल। कित जा हो रहा था मैं? उसका बेरा पाट गया भाई। किसका बेरा पाट गया? उस्से का, जिसने तेरे ऊपर हाथ ठाया था। अरे, उसका दुनिया तै उठण का टाइम आ गया है। ना विक्की, यो काम कोन करणा। तू के सोचे है, मन्ने मारणा कोनी आंदा? मौत उस खातर है ना, बहुत आसान सजा होगी, अर मैं उसने इसी सजा देऊंगा। तो भाई, मेरे पे कंट्रोल कोनी होता, या तो मन्ने नू बता दे के इलाज करना उसका, नहीं फिर यो इलाज मेरे धोरै सै। इसने है ना, काबू में राख, टेम आण दे, और उस टेम पे उसका वो असर होगा कि लोग भी नू देखेंगे इसने किस तै पंगा लिया था और क्यों लिया था। और तू समझा कोन सकदा इसने? भाई, समझाया तो उस दिन तू भी था, तू के मान्या था? और विक्की जो काम करण लाग रह्या है ना, सही करण लाग रह्या है। जो कोई उछलदा हो ना, उसती दबा देना चाहिए, ताकि दबदबा जो है वो अपना बण्या रहवै। यो दिल काबू में करना सीख ना, दुनिया टोक लगा जागी। छोड़ महिला मित्र का चक्कर, मैं बहू बन के आ जांगी। राहों में जो आए जाए जिंदगानी। हाय, राहों में जो आए। नमस्ते अंकल। जो बूझूं ना, वो साच बता दिए। न्यू बता दे, मेरी बेटी की जिंदगी में के चल रहा है? के चल रहा है अंकल? बात सुन ले, अगर मेरी छोरी का किमे हो भी गया ना, तन्ने तीन जहान तै खो दूंगा मैं। अंकल, मैं जब सच्ची बात बता भी दूंगी तो आपका यकीन थोड़ी होगा। और इसमें मेरी कोई गलती कोनी, सारी गलती मधु की है। वा एक छोरे ने पसंद करे है। बस कर इबे, बालकां की ढाल घूमण लाग रही। क्यों रुक जाऊं? मन्ने बहुत दिनां बाद आजादी महसूस हुई है। मतलब, आज तै पहले किते पिंजरे में कैद थी? तू कोन समझे, तन्ने कोनी बेरा। तेरे तै मिले बाद जिंदगी जीण का नजरिया ही बदल गया। और ये छोटी छोटी चीजें तो खुशी देवे हैं। फिर तो एक काम कर, थोड़ी और झूल, चल। इब के होया? इब की तो मना करा था। बाबू। अच्छा, तो या आजादी चाहिए थी तन्ने, हैं? यो तरीका चाहिए था तन्ने जिंदगी जीण का? बता। बाबू, वो हाँ। डरे क्यों मधु? अंकल जी, हम दोनों एक दूसरे तै प्यार करां हां। हाथ छोड़, हाथ छोड़। अंकल, हम मानां हां, अक हमने आप तै ना बता गलती करी है, पर मैं सच कहूँ हूँ, मेरी जिंदगी में मधु के अलावा कुछ ना है। मैं इसने दुनिया की सारी खुशी दूंगा, जो शायद आप भी इसने नहीं दे सकते। और यह मेरे साथ बहुत खुश रहेगी। तेरे साथ खुश रहेगी? अंकल, मन्ने आप तै कही थी ना, अक इसके सिवा मेरा कुछ नहीं है। आज तो या गलती कर दी है, दोबारा इसी गलती कर दी तो मैं भूल जाऊंगा कि आप मधु के पिता हो। देख ली सेंस इसकी, कि बड़्यां तै किस लहजे में बात करी जाया करै। पर नू कहा करै, नाली का कीड़ा है ना, नाली में रेंगदा अच्छा लाग्या करै। पर मन्नै मेरी बेटी पै गरूर था ना, वो टूट गया। ये तेरी जिंदगी में आया है ना, तन्नै के सोची, तेरी जिंदगी में रहण दूंगा इसनै? मेरे भी कुछ सपने हैं, ठीक है ना? छोटी सी थी तू, पहला कदम टेक्या ना तन्नै, मेरी आंगली पकड़ के टेक्या था। मेरी आंगली छोड़ के तन्नै इसका हाथ थाम लिया। मेरे प्यार में के कमी थी? बाबू। अंकल, मैं हाथ जोड़ के माफी मांगूंगा आप तै, पर मैं मधु नै दुखी नहीं देख सकता। मधु नै दुखी मैं भी कोनी देख सकता, पर तू वा खुशी कोनी दे सकै जो मैं दे सकूं मेरी बेटी नै। जो आप दे सको हो ना, उसमें या इतनी खुश ना रह सकती जितनी या मेरे गेल्या रहेगी। हाँ बाबू। वाह, वाह बेटी, ये प्यार के ना ढाई चावल, ढाई दिन अच्छे लागै हैं, समझ गया ना? जब जिम्मेवारियां का बोझ पड़े ना कंधा पे, तो टूट जाएं ये। और तू के खुशी पूरी कर सके मेरी बेटी की? तेरे घर में जो रोटी बने ना पूरे दिन की, उस टाइम का तो एक बार परफ्यूम मार ले या। बाबू, यो जिसी भी रोटी देगा, रूखी सूखी, मैं उन्हें नै खा के खुश रह लूंगी। तू तो खुश रह लेगी, तन्नै तेरे बाप की खुशी के बारे में जमा भी कोनी सोचा। आगै नै हो ले। और बात सुन ले रे छोरा, आज के बाद अगर मेरी छोरी के पास में तेरी परछाई भी दिख गई ना, तो न्यू समझ लिए तेरे उल्टे दिन गिनने शुरू कर दिए। और अपनी जितनी हद सै ना, उतने पंख फैला, नी कतर देणी बार कोनी लागेगी। हम प्यार के वे पंछी हां अंकल, जिन्नै ना आसमान में उड़ण आले बाजां का खौफ अर ना धरती पर चालण आले हाथियां का। अर रही बात मधु तै दूर रहण की, तो आपकी भलाई इस्से में है अंकल, अक चुपचाप मधु की शादी की तैयारी कर लो, जिस तै कि आपकी भी इज्जत बनी रहे अर म्हारी भी। एक गली के गुंडे तै डरूंगा के मैं? तेरे कहण तै मैं फैसले लूंगा मेरी बेटी के? बाबू, गली का गुंडा कोनी यो, यो भी एक इंसान है। मन्नै नू कही, चुप हो जा। मेरे प्यार का ना नाजायज फायदा तन्नै बहुत ठा लिया है। अरे मैं नू कहूँ, आड़े के आड़े जबान नै डाट ले। बाबू, देख, तन्नै मेरा ब्याह तो करणा ए है, फेर इसे गैल कर दे। इसकी गेल्या ब्याह करण तै अच्छा है ना, तन्नै कुएं में धक्का दे दूंगा ना, तो वो बढ़िया है। मधु, तू चिंता ना करे, आपां दोनों नै एक होण तै कोई नहीं रोक सकता। चल आगे। बाबू, बाबू। मैं नू कहूँ आगै नै हो ले, हाथ ठाण पर मजबूर ना करे। मैं नू कहूँ हाथ ठाण पर मजबूर ना करे। बाबू। अरे छोड़ दे, छोड़ दे इसे। मधु, चिंता ना करे, मैं जरूर आऊंगा। के कहा था? हाथियां का डर कोनी। नू देखिए, जिस टाइम हाथी का पां चींटी के ऊपर टिके है ना, तो वा मसली जा है। या बात दिमाग में बैठा लिए। बाबू। आगै नै हो रे, बापू की बेटी। चल आगै नै। बाहर निकल जी। जान तै मार दूंगा बस। बाबू। नरसिंह, वो छोरा है ना, मेरी छोरी के धोरै दिखणा नहीं चाहिए बस। तू छोरी के धोरै कह दिखण की, वो तो अपनी किस्मत नै रो रोवेगा अक मन्नै इस धरती पर जन्म लिया तो लिया क्यों? लेकिन तन्नै नू बेरा है ना, नरसिंह क्यां खातर काम करया करे? नरसिंह, पैसे की चिंता ना करिए, रुपया ना पाणी की ढाल बहा दूंगा। बस मेरी छोरी मन्नै सेफ चाहिए। हाँ। नौ हाथ की सोड़ में सौ, इब तन्नै या बात कह दी, नरसिंह नै ओट्या है यो काम। नरसिंह की नाड़ कट सके है, जुबान नहीं झुकेगी। याद राखिए इस चीज इसे बात खातर तो मन्नै तेरे ती कही है, नहीं तो और घणे टुच्च बणी हांडे हैं। सिर्फ तेरे ती न्यू कही है कि नरसिंह नै जबान दे दी ना, तो गर्दन कटवा सके है, जबान झूठी कोनी पड़न दे। बस। तो तू भी उस चीज का ध्यान रखिए। चिंता ना करिए और ना केस की सोच करिए। रुपये में जितनी हो उतनी आग लगा दिए, कोई आंट कोनी। माँ। सोनू। माँ, के बात हुई है? बाहर निकल रे। कित सै वो? अरे, काढ के ल्या उसनै भीतर तै। कित सै वो? कित सै वो? पर होया के है, न्यू तो बता दो। होया के है? मेरे तै पूछै होया के है? तेरे छोरे तै पूछ, उसनै करया के है? अरे उसकी औकात कोन्या गळी में चालण की भी, अर शहर के सपने देखै हो। काट के दाब दूंगा उसनै, ना तो समझा दिए। मैं समझा दूंगी उसनै, बस आप इन्नै रोक लो। मैं हाथ जोड़ूं आपकै आगै, वो कदे भी आपके बीच में नहीं आवैगा, आपकै आगै नहीं आवैगा। ईब चाहे तू हाथ जोड़ अर चाहे मेरे पांव पकड़, ठोक्या बिना छोड़ूं कोन्या उसनै। इसी बात मत कहो जी, मेरै एक आस है, मैं मेरे सोनू नै समझा लूंगी, वो इसा कोई काम कोनी करै। या चीज पहले सोचां, छोरे तै के शिक्षा दूं? बाबू, कोनी उरै वो कुत्ता भीतर है। कद ताईं बचेगा? के बेरा कित लको राख्या है? कित है वो? जल्दी बता। वो बाहर जा रहा है, लेकिन भाई मैं थारे हाथ जोड़ूं, कुछ मत करियो मेरे सोनू के, मेरे जीवन का है। करया तो इबे किमे सै ए कोनी। आग तै, पाणी तै अर नरसिंह तै बच के चालोगे ना, उतना ए फायदा में रहोगे। क्यों? आग फूंक दिया करै, पाणी डबो दिया करै अर नरसिंह ठोक दिया करै। ध्यान में राख लिए। चले। हाँ, एक बात और, मेरा बाबू अर मेरा भाई, के बेरा तेरे छोरे नै एक बार छोड़ दे, मेरे तै बचणा मुश्किल है। उसकी वा दशा करूंगा, अक तन्नै खुद नै अपणी कोख पै न्यू शर्मिंदगी महसूस होगी कि मन्नै यो जाम्या क्यूं। बचा लिए, बचा सकै तो। सोनू चाल, आपां कोनी रहवां उरै, आपां किते दूर सी चाल पड़ांगे। उरै जणा जणा तेरा बैरी हो रहा है बेटा, मैं तन्नै नहीं खो सकती। चाल बेटा। मैं उसनै नहीं खो सकता माँ। तेरा बेटा कायर कोनी। जब वा पीछे हटती ना, तो मैं बेशक आड़े तै तेरे गेल्यां चाल पड़दा। वा मर जाएगी माँ मेरे बिना। तू बता, मैं उसनै धोखा क्यूकर दे दूं? अब तेरे कुछ हो गया तो मैं किस तरह जीऊंगी, बता। माँ, मरणा जीणा तो ऊपर आळे के हाथ में है। जब अपणी किस्मत में जिंदगी जीणी लिख राखी है, तो इस धरती पर मिटाणिया आपां नै पैदा नहीं होया। अर जब मरणा लिख राख्या है, तो लड़ के मरांगे। हार के मरणा तेरे छोरे के नसीब में कोनी। सोनू! भाई, दुनिया में दो चीज बताई, एक टोटा, एक साहूकारा। जिस माणस के टोटा आ मधु, मधु। सोनू, मधु। तू आड़े क्यों आ गया? तन्नै ना बेरा वे कितने खतरनाक लोग हैं, तू चला जा आड़े तै। पागल है के तू? तन्नै छोड़ के जाऊंगा मैं? छोड़ तो मैं भी ना सकती तन्नै, पर तन्नै कोनी बेरा, मेरा बाप कितना बड़ा जल्लाद है। वो तन्नै जी तै मार देगा, अर मैं तन्नै खोणा ना चाहती। अर बहुत खतरनाक आदमी है वे, जिनती मेरे बाप नै तेरे ती मारण की कह राखी है। तू चला जा आड़े तै। मधु, मैं सिर्फ तेरे खातर आड़ै आया हूँ, ताकि मैं तन्नै अपणे गेल्यां लेके जा सकूँ। बाकी मन्नै दुनिया की कोई ताकत तेरे तै जुदा नहीं कर सकती। तेरे तै उस्से दिन दूर रहूँगा, जिस दिन इस धरती पै का चल्या जाऊँगा। ठीक है सोनू, मैं हर कदम पर तेरे साथ हूँ। इब साथे जीवांगे अर साथे मरांगे। आजा। विक्की, इसनै बहुत शौक है छोरियां की इज्जत बचाण का। आज मन्नै यो हाथ सही सलामत नहीं चाहिए इसका। तन्नै के सोची, यो सारा मैदान मन्नै नुए खुला छोड़ राख्या है। तू आवैगा और तू इसनै ले जागा। हम भी हैं यार। भाई, यो तो अपणा खौफ ही नहीं मान रहा। हाथ। बाबू, बच के नहीं जाना। बाबू, बाबू, मैं तेरा हाथ। तू सब किम करेगा अर हम मजे लेवांगे, हम देखते रहवांगे, हैं? भाई, इतनी आसान मौत, इब्बे मर जागा यो। वो मारना कोनी आपां ने। याद कर, तड़पाना आयो। और देख। बाबू, छोड़ दे बाबू। प्यार करे ना उसते, ब्याह करने की कह था ने। सोच के देख भाई, इसके जिंदे जी जब उसके गैल कोई और सुहागरात मनावेगा। वा जिंदगी इसके खातर जिंदे जी मौत होगी। सोनू, आँख खोल बेटा, एक बार आँख खोल, देख तेरी माँ आई है। सोनू। माँ, यो सब आज मेरे कारण होया है। या हालत सोनू की मेरी वजह तै होई है। मन्ने उन तै न्यू बता दी कि मधु सोनू तै प्यार करे है। मन्ने नहीं बतानी चाहिए थी, पर मेरे तै धमका के उनने जबरदस्ती पूछी तो मन्ने बतानी पड़गी। मन्ने माफ कर दे। आज थारा बेटा इस हालत में पड़्या है ना, उसकी जिम्मेदार मैं हूँ। ना लाडो, इसमें तेरी कोई गलती कोनी, गलती तो मेरी है। अगर मैं सोनू ने ईंट का जवाब पत्थर तै देण तै ना रोकती, तो आज सोनू इस हालत में ना होता। मन्ने हमेशा सोनू डरा कर राख्या, लड़ाई झगड़े तै दूर राख्या। अर सच्ची कहूँ तो मन्ने मेरा डर सोनू में बाड़ दिया, क्योंकि मैं इसने खोणा नहीं चाहती। मैं इसके गुस्से ने अच्छी तरह जाणू हूँ। अगर मैं ऐसा नहीं करती तो मैं इसने बहुत पहले खो देती, लेकिन मन्ने नू नहीं बेरा था कि धीरे धीरे दबते दबते इसका गुस्सा ज्वालामुखी बन जाएगा। पर आज समस्या एक और आ रही है ना, मधु का ब्याह मधु की मर्जी के खिलाफ किसी और की गेला करन लाग रहे हैं। अर यो आड़े इस हालत में पड़्या है। बस, जितना गलत, जितना बुरा मेरे बेटे के हो सके था ना, वो हो लिया। आज के बाद मैं भगवान ने भी इसके गैल कुछ गलत कोनी करने दूँ। और रही बात उनकी, उन खातर ना मैं एकली ए भतेरी। तू सोनू का ध्यान राखिए, इब जो करना है, मन्ने ही करना है। मेरे लाड प्यार ने ना तू इतनी बिगाड़ दी कि तन्ने मेरी इज्जत का भी ख्याल कोनी रहा जमा। बाबू। हाँ। पैसा कोनी चाहिए। तो? या चाहिए मन्ने। या चाहिए? हाँ। सुन छोरी, इब से तू मेरे घर की इज्जत, और आज के बाद जै नूने नूने लखाई कि इस घर से बाहर गई तो टुकड़े टुकड़े कर दूंगा। आज तो वो नू छोड़ दिया, इब तक मेरे छोरे को पसंद नहीं थी। आज जिद इतनी बात आ गई ना, तो काट के दाब दूंगा। बाबू, वो आओगा जरूर। आवेगा वो, फिर वापिस नहीं जाएगा। तू ब्याह की तैयारी कर, मैं आप संभाल दूंगा, के करना। सोनू, मन्ने माफ करिए। या तेरी जो हालत है, या मेरे कारण होई है। अर मधु सिर्फ तेरी है, अर वा तेरी ए रहेगी। तेरे ते जुदा उसने कोई ना कर सकता। सोनू। निशा। सोनू, मधु की शादी जबरदस्ती करन लाग रहे हैं। अर माँ उसने रोकण गई है। अर मधु सिर्फ तेरी है। सोनू, थारे बीच में कोई ना आ सकता। जाके मधु ने बचा ले। कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए। जीना वो क्या जीना, वो भी क्या जीना। नरसिंह, टपोले की माँ आ गई। जल्लाद, तेरे पे डटा नहीं गया। जब मैंने तेरे हाथ जोड़ के तेरे ते नू कही थी कि तू रुक जा, अपने माणसां ने रोक ले, मैं समझा लूंगी अपने सोनू ने। मन्ने भी कही थी ना, अक इसने अपने पल्लू में लको के राख, ना काटते हाणी बाहर नहीं लाऊंगा। अरे इबे तो मन्ने वो चूजा समझ के छोड़ दिया, ना तो उठे भट्टी में फ्राई करवा दूंगा उसने। यो तेरा बहम है कि वो तेरे डर तै चुप है। वो इसलिए चुप है क्योंकि मन्ने उससे इजाजत नहीं दी थी किसे पे हाथ ठाण की। और आज जो तन्ने हरकत करी है ना, उसके बाद तैं और तेरा सारा खानदान अपने उल्टे दिन गिनने शुरू कर दो। नरसिंह, देख किस तरह फड़फड़ाण लाग रही है। होया ना दर्द? इसा ए दर्द मेरा होया था। जिनकी औकात मेरे घर के बासण मांजण की कोनी, और वे मेरे पूरे धन पर नजर टेकी बैठे। और सुण, इब नू देखांगे, माँ बेटे ने बचावेगी के बेटा माँ ने। आज घणे दिनां में खेल खेलण का मजा आवैगा। ठाओ रे इसने। मधु, रो मत ना। मानूं तेरी गेल जो भी कुछ हो रहा, गलत हो रहा है, पर इसने अपनी तकदीर मान के अर खुश रहना सीख ले, ज्यूकर मैं रहण लाग रही हूँ। तन्ने के लागे है, मैं इस घर में ब्याह करवा कर राजी हूँ? ना, कती भी खुश कोनी। पर इस घर के असूल हैं, जै चेहरे पे उदासी दिखी ना, तो भी पिटणा। अपनी किस्मत मान के अर इसने स्वीकार कर अर राजी रह मधु। यो ब्याह तो इब तन्ने करवाणा ही पड़ेगा। तू इसमें अपने आप ने अकेली मत ना समझे। तेरे जिसी फूटी किस्मत लेके मैं भी इस घर में ब्याही आ रही हूँ। मैं तेरी गेल हमेशा रहूंगी, हमेशा तेरा साथ निभाऊंगी मधु। कती काली मत ना माने, तू तो मेरी छोटी भाण जिसी है। भाभी, तू तैयार कोनी हुई बे? हूँ विक्की। भाभी, तैयार होकर अर मंदिर में पहुंच दिए, तू खड़ी हो ले। दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा, दिल मेरा तुझ पर हारा। रब की कसम प्यारे, रब की कसम प्यारे, नहीं तेरे बिना सोनू, तन्ने ना बेरा के हो रहा सै? तेरी माँ ने ठा के ले जा रहे हैं वे। बचा ले अपनी माँ ने। सोनू, बहू तो और मिल जाएगी तन्ने, पर माँ और ना मिलेगी। तू जा। चिंता ना कर मधु, इनकी इतनी औकात कोनी अक मेरी माँ के एक खरोंच भी ले दें। आज ना तन्ने कोई मेरे तै जुदा कर सकता अर ना मेरी माँ ने कर सकता। जिन जिन की मेरे रिश्ते पर बुरी नजर है, उन सारी नजरां ने मैं फोड़ दूंगा। घणा घमंड है ना अपनी ताकत का। आज थारे हर घमंड का, हर गरूर का जवाब है सोनू। सोनू, आज इन राक्षसां का अंत कर दे। बहुत गलत है। के बात है? बोलती बंद होगी, सांप सूंघ गया के जुबान नै? आवे तो क्यां नै था वो, उसकी बहू के तो फेरे होण लाग रहे मंदिर में, अर माँ उरे इंतजार करण लाग रही सै, कद मेरी मौत आवे, कद मेरी मौत आवे। थम के सोचो हो, थमने मैं उरे बांध के बिठा ली तो सोनू उरे आवैगा, थम उसने मार दोगे? बहम है थारे, शेर है वो शेर, सीधा शिकार पर झपटेगा। ए सुन, नरसिंह का दूसरा नाम मौत सै। मेरा नाम सुणते ही उसका कालजा। बाबू! मधु, के बात है, इतनी जल्दी फेरे? अपनी बाट ए कोनी देखी? बाबू, तन्ने कौन सा इसका फेरे आला ढंग दिखा है? ना मांग में सिंदूर, ना गला में माला। इसका मतलब वो आ लिया। आ लिया नहीं, आ गया। अरे खड़े के देखो हो, पकड़ इसने। डाटे, नू देख, निशाना कित लाग रहा है। लड़न का इतना ही शौक है ना, तो लड़ाई बराबर की करना सीख, समझ गया? दूसरा का कांधा पर बंदूक धर का चलाना ना सीखै। निशा, खोल माँ ने। और दूसरी बात, तेरा बाप नू सोचा है मर्द जाम राखे हैं, रै थू है इसी मर्दानगी पे, कदे तो आमी स्यामी की लड़ाई लड़ ले। ना, गलती ना कर दिए, नहीं तो मुर्गी की नाड़ टूटती आणा सेकंड कोन लागे। इसके मारण की जरूरत के है? यो तो खुदे मरा पड़ा। चल सोनू। थू, खत्म होए ओड़े। मृत्यु निश्चित हो उसकी जिसने जन्म लिया है। आत्मा है अजर अमर, क्या इसका ध्यान किया है? पैदा होके कौन